वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। बाबा जी ये बच्चे गोल्ड प्राप्त करके ले आए जी, इन्हां बारे कुछ विस्तार पूर्वक दसो जी। हाँ जी, वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। तो गुरु साहिब साध संगत जी विरासते कौम फाउंडेशन गतका गुरु संगीत अकैडमी, तो अज गतका अकैडमी के साथ जिहड़ियां बच्चियां ने, तो गुरु की कृपा ना बड़े लंबे समय तो जिहड़ियां बच्चियां ने इस अकैडमी राही सीख रहे हैं, वक्रे वक्रे उस्ताद बुला के इन्हां नूं मतलब कि सिखाया गया। सो गुरु साहब की कृपा नाल बड़ियां वधिया मल्लां मारियां। जिहड़ा खेलो इंडिया जो कि उस समय दिन पहला ही जिहदे विच बच्चियां जिहड़ी साडी ये वीरपाल बच्ची आ, ये साडी गोल्ड जिहड़ी है, उस कह लो कि सारे भारत टीम आईयां वो साडी बच्ची गोल्ड आई। गुरु साहब ने बड़ी कृपा की, गुरु हरगोबिंद साहब ने, अते साडी जिहड़ी बच्ची करमवीर आ ये अज सिख के अगले रैफरी ते कोच की जिहड़ी सेवा उस खेलो इंडिया दे विच निभाई है। तो गुरु साहब ने कृपा की इन्हां बच्चियां ते, इन्हां दा परिवार सारा माता जी नाल ने, दो बच्चियां नाल ने, वह भी इन्हां नूं नाल प्रैक्टिस करवाउंदे रहे, इन्हां दे नाल चाचा जी ने, इन्हां दे परिवार। सो ये सारे दा सदका संगत दीआं असीसां दा सदका अते समुची ही टीम की कह दो कि आशीर्वाद का सदका जिहड़ा वा अज बच्चियां जिहड़ियां ने ओलंपिक तक पहुंचियां ने, खेलो इंडिया दे विच जिहड़ी जित प्राप्त होई है। गुरु कृपा करे इन्हां नूं होर वड्डे जिहड़े रुतबे ने दिते जाण, क्योंकि खेड दे विच अग्गे जा के IPS ऑफिसर जिहड़ी जॉब है ये गतके दे सिर दे उत्ते ही जाणगीआं। सो मैं जितनी भी संगत आप सरवण कर रहे हो सारिआं नूं ही वधाई दिंदा हाँ, अते मैं बहुत ज़्यादा वधाई दिंदा हाँ सरदार मनजीत सिंह जी जिहड़े कि बच्चियां नूं नाल लै के उत्थे रहिंदे ने, क्योंकि सब तो वड्डी प्रॉब्लम आउंदी है रहिण दी। सो ये नाल लै के जिथे जिथे जांदे ने उत्थे रहिंदे ने, इन्हां दा बहुत वड्डा योगदान है। मिसी जगवीर कौर जिहड़े ने वह इस अकैडमी के इंचार्ज ने, सांभदे ने, तो बच्चे साडे सारे जिहड़े ने ये खेडदे ने, इदां ही इन्हां ने खेड के अज्ज उपलब्धियां हासिल कीतियां ने। वीरपाल कौर ते आओ तुहानूं दो मिनट इस जिहड़ी साडी गोल्ड आई है इन्हां दे रूबरू करदा। हांजी पुत्तर, किदां दा रहा, किन्नी फाइटिंग सी जबरदस्त? ਜਿਵੇਂ ਇੰਡੀਆ ਲੈਵਲ ਦਾ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਸੀ ਖੇਡਣ ਗਿਆ ਯੂਥ ਗੇਮਸ, ਫਸਟ ਟਾਈਮ ਗੱਤਕਾ ਗਿਆ ਸੀ, ਤਾਂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਬੜੀ ਕਿਰਪਾ ਰਹੀ ਕਿ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮੇਰਾ ਇਸ ਅਕੈਡਮੀ 'ਚੋਂ ਜਿਨ ਤੋਂ ਮੈਂ ਆਪਣਾ ਬੇਸ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ, ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਚਾਚਾ ਜੀ ਜੋ ਕਿ ਸਾਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਜੋ ਵੀ ਐਫਰਟ ਸੀ ਗੇਮ ਨੂੰ ਕੰਟੀਨਿਊ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਰੇ ਕੀਤੇ, ਤਾਂ ਆਪਣੇ ਕੋਚਿਸ ਦਾ ਅਤੇ ਮੇਰੇ ਚਾਚਾ ਜੀ ਦਾ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਸ ਮੁਕਾਮ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਇਆ। ਅਤੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਮੇਰੀ ਮਿਹਨਤ ਵੀ ਰੰਗ ਲਈ ਔਰ ਇਹਨਾਂ ਸਭ ਦੀਆਂ ਅਰਦਾਸਾਂ ਵੀ ਰੰਗ ਲਈਆਂ, ਔਰ ਖੇਲੋ ਇੰਡੀਆ ਯੂਥ ਗੇਮਸ ਦੇ ਵਿੱਚ ਫਸਟ ਟਾਈਮ ਗੁਪਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਤਾਂ ਉਹਦੇ 'ਚ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਫਸਟ ਟਾਈਮ 'ਚ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਆਇਆ। ਠੀਕ ਹੈ ਬੇਟੇ, ਗੋਡ ਬਲੈਸ ਯੂ। ਤੋ ਨਾਲ ਹੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਲੜਕੀ ਹੈਗੀ ਵੀਰਪਾ ਆਪਣਾ ਕਰਮਵੀਰ ਕੌਰ, ਇਹ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹਨੇ ਰੈਫਰੀ ਕੋਚਿੰਗ ਦੀ ਜਿਹੜੀ ਉੱਥੇ ਸੇਵਾ ਨਿਭਾਈ ਆ, ਸੋ ਇੱਕ ਵਿਰਾਸਤ ਕੌਮ ਦਾ ਨਾਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਬੱਚੇ, ਸੋ ਇਹਦੇ ਕੋਲ ਵੀ ਆਪਾਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਇਹਨੇ ਸਾਰਾ ਉੱਥੇ ਵੇਖ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਅੱਜ ਸਾਡੀ ਪੰਜਾਬ ਦੀ 8 ਪਲੇਅਰਸ ਗਏ ਸੀ ਗਰਲਸ ਟੀਮ ਵਿੱਚ, ਮੈਨੂੰ ਐਜ਼ ਏ ਕੋਚ ਅਪੁਆਇੰਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀਗਾ। ਮੈਂ ਥੈਂਕਫੁਲ ਹਾਂ ਸਭ ਅਥੋਰਿਟੀਜ਼ ਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇੰਨੇ ਕੇਪੇਬਲ ਸਮਝਿਆ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਐਜ਼ ਏ ਕੋਚ ਉੱਥੇ ਭੇਜਿਆ, ਅਤੇ ਸਾਡੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਟੀਮ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਨਾਮ ਕਰਕੇ ਆਈ ਹੈ। ਸਾਰੀ ਟੀਮ ਬੋਆਇਜ਼ ਗਰਲਸ ਦੀ ਟੀਮ ਨੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮੈਡਲਸ ਗੋਲਡ ਮੈਡਲ ਹਾਸਿਲ ਕੀਤੇ ਆ, ਅਤੇ ਓਵਰਆਲ ਟਰੋਫੀਜ਼ ਵੀ ਹਾਸਿਲ ਕੀਤੀਆਂ। ਇਸ ਸਭ ਦੇ ਪਿੱਛੇ ਇੱਕ ਵੱਡਾ ਹੱਥ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਸਪੋਰਟ ਸਿਸਟਮ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਹ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ ਮਤਲਬ ਮੇਰੇ ਚਾਚੂ ਹੈ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਛ ਸਮਰਪਿਤ ਕਰੂੰਗੀ, ਅਤੇ ਇਸ ਅਕੈਡਮੀ ਨੂੰ ਵਿਰਾਸਤੀ ਕੌਮ ਖਾਲਸਾ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ। ਬਿਕੋਜ਼ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਫਸਟ ਟਾਈਮ ਆਏ ਸੀ ਤਾਂ ਇੱਥੇ ਇੰਨਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਕਿ ਗੱਤਕਾ ਹੈਗਾ, ਬਟ ਸਾਨੂੰ ਸਾਡਾ ਮੁੱਢ ਇੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ, ਤਾਂ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਥੈਂਕਫੁਲ ਹਾਂ ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਕੋਚ ਜੋ ਵੀ ਇੱਥੇ ਮਤਲਬ ਸਾਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਛ ਗਾਈਡ ਕੀਤਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਇਸ ਰੇਲਵੇ ਲਾਈਨ ਦੇ ਉੱਪਰ ਚੜ੍ਹਾਇਆ, ਅਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਆਪਦੀ ਮਿਹਨਤ ਅਤੇ ਆਪਦੀ ਫੈਮਿਲੀ ਦੀ ਬਲੈਸਿੰਗਸ ਅਤੇ ਸਾਰੀ ਟੀਮ ਦੇ ਕੋਪਰੇਸ਼ਨ ਦੇ ਨਾਲ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਹੋਰ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਮਤਲਬ ਅੱਗੇ ਆਸ ਹੈ ਕਿ ਅੱਗੇ ਵੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੂ ਅਤੇ ਅਸੀਂ ਹੋਰ ਬੁਲੰਦੀਆਂ ਹਾਸਿਲ ਕਰਾਂਗੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਦੋ ਨਿਹਾਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਤਾਂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਾਡੇ ਵੀਰ ਸਰਦਾਰ ਮਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ, ਤੋ ਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੈ, ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਅਕੈਡਮੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚੀਆਂ ਆਈਆਂ ਇਹ ਲੈ ਕੇ ਆਏ, ਅਤੇ ਇਹ ਬੱਚੀਆਂ ਨੇ ਇੱਥੇ ਨਾਲ ਸੰਗੀਤ ਸਿੱਖਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਗੱਤਕੇ ਦੀ ਪ੍ਰੇਰਣਾ ਕੀਤੀ, ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਅਸਾਤਾਦਾਂ ਰਾਹੀਂ ਸਿਖਾ ਕੇ ਇਹ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੇਰਿਤ ਕੀਤਾ, ਅਤੇ ਅੱਜ ਬੱਚੀਆਂ ਥੋੜ੍ਹੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵਧੀਆ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਨ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਰਕੇ, ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਰੋਲ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਆ ਕਿ ਨਾਲ ਲੱਗ ਕੇ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਆ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗਏ, ਸੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਰੂਬਰੂ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
कुछ साल पहला इतने विरासते पाउंडा अकैडमी के शुरुआत बच्चों की कराई सी। तो उस चीज़ का जोड़ा है कि बच्चों ने बहुत मेहनत की, मेहनत करके नैशनल डिस्ट्रिक्ट नैशनल स्टेट और हूँ जोड़ा है कि वह खेलो इंडिया खेल के आए हैं। तो बहुत वधिया लगता कि जो बच्चे मैडल लैके आते हैं। और मैं सारों बेनती कराँगा कि गतका गेम जी सारे पेरेंट्स अपने बच्चों को जोड़ा है वो गतके के नाल जोड़न। तो बच्चों का जोड़ा है वो इन माण भी बढ़ता है, वधिया प्राप्तियां जड़िया ने। ठीक है, वेलकम साहब, वाहेगुरु जी की फतेह। शेयर जरूर करना जी, कृपा करके साडे चैनल नु सब्सक्राइब जरूर कर लो जी, धन्यवाद।